जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबको स्वागत है संगवारी हो। और आज अभी शाम के मतलब बज चुके हैं, 7:30 बजने वाला है। और मैं यहाँ बस कंघी करके चोटी करे हूँ, अभी बैठे हूँ। मम्मी आत हे, मम्मी भी तैयार हुई नहीं है संगवारी हो, तैयार मम्मी है। मम्मी का आत हे हमर यहाँ? सरप्राइज। सरप्राइज संगवारी हो, आप मन देख के जानियो थंबनेल ला का है हमर यहाँ, लेकिन अभी आए नहीं है, अभी पहुँचने वाला है। अभी 7:30 बजे शाम के, और अभी टाइम है आए में, लेकिन हमन बैठे हैं अभी रेडी वेडी करके थाली ला। अब पहले मैं चाय पीत हूँ, ओकर बाद मिलत हूँ, ठीक। तो देखो संगवारी हो कैसे करत हे मन, पूजा के तैयारी करत हे। हाँ, हाँ, जाइए पंडित जी। मम्मी खुशी तो हाँ। ये हम वो मंगा लो और वो मंगा लो, क्या बोलते हैं, मीठा। हाँ, हाँ। और नारियल पानी वाला ना। हाँ, ठीक। फोकस भाभी, फोकस। छीला वाला? भाभी कैसे करत हे देख, ओती गिर जाबे, मत जा ओती बर। हाँ। गिर जाबे ना, मत जा। अरे मम्मी, देख स्वेटर वेटर निकालत हे, अब रेडी होही, मुंह धोही थोड़ा से। मुस्कान, नारियल ला छील तो जल्दी से। मैं नहीं छीलों बहन, लड़की लोग नहीं छीलते। चलो हो गया। और लड़की नहीं हो, वाह, मैं लेडीज हूँ तो मैं छीलूंगी, मैं हाथ दिखाते। देखा तो भाभी। भाई छीली हो जाएगा। हाँ, वही का हाँ, छील। चलो, चलो। हो गे संगवारी हो, हमन जात हन मंदिर में। तो संगवारी हो, हमन जाबो अभी मंदिर पूजा करे बर। यही पास में मंदिर है, वहीं में जाबो। और कैमरामैन भाभी बनही और मैं भी बनहूँ। नींबू लाओ, नींबू। दोनों कोई। चलो, अब चलो, चलो। हाँ। शीतला मंदिर पास जाएंगे। कहाँ पास? यहाँ पे हनुमान मंदिर। तो चलो संगवारी, हमन जाबो। तो मम्मी है, ठीक, हम चलत हूँ। ठंडी है, देखो मैं स्वेटर नहीं पहना, मैं स्वेटर नहीं पहना संगवारी हो। चलो बहन, चलो, चलो बहन, चलो बहन, कहा था भाभी, आओ, कहा थे, देखे संगवारी हो कैसे होते। मजा आ जाएगा ना मम्मी? गाड़ी, गाड़ी। क्लेचर नहीं है बहन। हाँ, भगवान माफ कर देते, नहीं जाना। चलो संगवारी हो, बाद में मिलथन। संगवारी हो, हाँ, पहुंच गए मंदिर। आए देखा। एमन डिसाइड करत स्टिकर कहा। चल। तो देखो संगवारी हो, गाड़ी आ गया। अभी देखा था। इधर बुलाबे होला। हेलमेट ला तो पहन क्या? हमारी पूजा होत, पूजा करत। चलिए, दीपक जलाइए। ओम ह्रीं ओम चंद्रमा मनुषो जातु सूर्य। ओम ह्रीं मा ब्राह्मणोऽस्मि कुमासित बाहो राजन्यः कृतः ऊर्वयस्य। भाभी सीधा अकेला में खड़े हैं। नमो नमः। हाँ, ऐसे करो। तम देवेंद्रभ्ये नमो नमः। पहना दीजिए ना। प्रणाम कर लीजिए बढ़िया हनुमान जी महाराज को। बोलो, आपकी चीजें आप ही संभालो, तेरा तुझको अर्पण, क्या लागे मेरा। ये सिक्का लेके ना पैर पे कर्मूरं दुरेयं गिराज्ञानभूतिकमेशं करालं महाकालकालं कुमारं प्रागारसंसारिवारं नतोऽहं सारादिसंसारिघोरं गम्भीरं मनोभूतिकोटिप्रभासेरैरं सम्मौलिकल्लोलिनीक्षारगङ्गालसृतबालबालेन्दुखण्डे भृङ्गाचलस्कन्दकं भृशमित्रं विशालं मुकुन्दानगं नीलकण्ठं दयालुं महादेव शंभो रुद्राष्टकमिदं भक्तमित्तेन स्तोत्रे ये पुण्यवक्ता तेषां हृदयेषां भोले प्रसीदते। अतुलितबलधामं हीनशैलाभदेहं धनुर्किशानं ज्ञानिनामाधिगण्यं सकलसंहारं वारिनामाधीशं रघुपतिभक्तं वातजा। तो संगवारी हो, हमर घर के मेहमान हरे हा, नया गाड़ी हा, और भाई के हरे हा, भाई के लिए ले, भाई अपन पैसा से ले, खुद के दम पे लेथे ना भाई मन, तो बहुत खुशी होथे। तो अपन दम में लिस भाई, बहुत अच्छा लगिस हे। आगे ऐसी तरक्की करत रहा है। और अपन हर चीज मुकाम हासिल करे और सदा खुश रहे भैया। मतलब एक बहन मन ला बहुत खुशी होथे जब भाई कुछ तरक्की करथे तो कुछ कर लेथे वेथे, तो मोला बहुत खुशी होइस हे। और आगे आप मन ला वीडियो में देखे बर मिलही संगवारी हो। देखो संगवारी हो। तो जो मूली बांधे हो ना, राइट साइड बांधो उसको ना, खोलो। संगवारी हो, पहुंच गई घर भी। लाइट चालू करके आ अभी। इकर के बाहर के ला जा। ये दे। ये दादी जल्दी आ। चला देखो। एकदम रोवत रही जी। ये दादी, दादी आ, आए दादी। दादी, कुछ साल पहले फिर फोटो खिंचा रहे ने कर। हमन स्कूटी ले रही संगवारी हो, तही कन खिंचा रहे हैं, वो फोटो लगा दूँ, आप मन ला दिखलाहूँ। जेला मैं चलाता हूँ, एक्टिवा वाला। पेड़ा वाली। कतिया के रे बाबा? अभी हनुमान मंदिर गे रहे। वहाँ सेक्टर 9? वही कन के गे रहे हैं, सेक्टर 9 के कल जाबो। अरे, आवे का है, महाराज? ले। भाई लाल के। हाँ। हाँ, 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 तोर गाड़ी पूजा करत हे। जय धरती माता। हाँ रे लाडो, ये दे। देख, देख। तो संगवारी हो, फाइनली हमर यहाँ गाड़ी आ चुके हे और यहाँ पे चाचा पूजा करत हे। चाची कर चुके रहिस हे, सब कोई कर डरे रहे, चाचा बचे रहिस और हमन बचे रहे हैं। तो एकर बाद मैं पूजा करहूँ, ओकर बाद फिर भाई भाभी मन पूजा करही। और संगवारी हो, वीडियो ना एक सप्ताह पहले के वीडियो हे, तेला अभी मैं एडिट करके डालत हूँ टाइम निकाल के। मतलब एडिट कैसे करो समझ नहीं आत रहिस, बहुत सारा हो जाथे ना तो समझ नहीं आए कैसे एडिट करो करके। और काम तो मोरे, तो मोला करे लगही ना, तो फिर मैं एडिट करे हूँ अभी। और संगवारी हो, आप मन ला भी लेके इरादा नहीं रहिस हे अभी तुरंत में, लेकिन मुश्किल ऐसे है कि ले बर पड़िस हे, मतलब दिक्कत होत रहिस बहुत ज़्यादा, तो लीस हेवे। हमर यहाँ गाड़ी आ गया, हमन सब बैठे हैं कना प्रसाद मिले कहिके। और भाभी, हमन बैठे हैं सब, और सबसे पहले वो बाबू बैठे हैं। कोन आ किहिस हे? कोन आ किहिस हे?